गोटे पात्र रे आमे गोटे कप पानी, हाफ टेबल स्पून हल्दी, हाफ टेबल स्पून गोलमरिच गुंड, हाफ टेबल स्पून जुआनी, गोटे गुजराती, 4-5टा लवंग, अदा किछि छेचिकी देदबा। तापर तुलसी पत्र किछि देदबा। एहाकू भलो भाबे फुटाई नेबा। पिला मानकु ठंडा होइतिले एहिपरि काढ़ा बनैकी देले 2 डेज रे ठंडा भलो होइजिवो। छोट पिलांको 2 टेबल स्पून हनी मिसाइकी देई परिबे। एमि थरे करके देखंतु ना, देखिबे ठंडा 2 डेज रे भलो होइजिवो। वीडियो भल लागुतिले वीडियो को लाइक, कमेंट, शेयर करिया को भूलिबेनी और मो चैनल को सब्सक्राइब करिया को भूलिबेनी। रहउची नमस्कार। जय जगन्नाथ।